बापा मालो ज्ञान मोर भक्ति भरा भूमिष्ठ प्रणाम बापा आयुष्मान भव दीर्घायु भव उठल बा भगवान तोर मंगल करंतु बापा मालो हाँ बापा अरे अनेक समय बैठी आस तो अपेक्षा कर हेले बापा मु सखी सहित खेलवा जाइली बापा हाउ भल कर हाँ बापा अरे ये समय तू न खेलबू तो हाउ खेलिब किए बापा किंतु लो माँ हाँ बापा तो बापा कथा मध्य तोर मन रहिबा कथा बापा आसु आसु समयटा होगला बोली तुम एमती कथा कहूच कहीं बापा हे माँ बापा अरे तू तो जानी तो समय एकमात्र अड़ियण कन्या हाँ बापा आउ तोते दंडन देखने मते चतुर्थी को केमिति अंधकार देखा जाए बापा हरे माँ एने तो आसी जाइछि ना छाड़ुसी कथा हेले बापा मालो मु कथाटी कहि बोली भाबिछि कथाटिए कहबू हाँ पुणी मो पाखरे हाँ बापा अरे माँ बापा अरे तोर गोटाई कथा कहीं हजारे कथा कहले मध्य से कथा जदि योग्य होइतिबो निश्चय तो कथा मु रक्षा करिबी बापा बेड़ी लाजू छे बापा नी बोलू करे माँ का क्या कथा है जे कह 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 बापा बालो आसंता काली देवदेव महादेव जागर अच्छी बापा मु चली जी से उपवन को स्वर्ण चंपा फूल पाई मते अनुमति दिया बापा हरे माँ बापा तू पुणे चली जीवु हे क्षणे आसीछु तो सख्य मानक सहित खेला बुला करे हाँ बापा पुणी कहछु मो चली जीवि से घोर कारण मध्य को स्वर्ण चंपा फूल पाई बापा मालो हाँ अरे से घोर जंगल मध्य अनेक हिंस जंत्र माने रहते आ जंगल को तो झील पिलाटा एका केमिति जीवु बापा मु एकुटिया जाऊनी सखी सहित जाई फेरी आसबे बापा हे माँ बापा अरे तो सख्य माने मध्य सेबारे मध्य झील पिला आ झील पिला माने से घोर कारण मध्य को जीवारो जमारू उचित हबनी हाँ सार से स्वर्ण चंपा पुष्प उद्यान रे नाग देवता थांती सार शुणिलु रे माँ रोमियो कौन कहले शुणिलु हेले बापा अरे से स्वर्ण चंपा गछ मूलरे कुआडे नाग देवता रहंते आमे देखिकी दलिबो बापा तथापि बापा तथापि मु कहूछि बा तोते से घोर कारण मध्य को जीवा पारे जमारू अनुमति दे पारिबेनी बापा हाँ रे माँ हे पूज्य पियारा विनती मोहरा प्रकाश तबागारा हे पूज्य पियारा विनती मोहरा प्रकाश तबागारा सहचरिता ते जीवी मुकानना सहचरिता ते जीवी मुकानना आदेश दिए तारा हे पूज्य पियारा विनती मोहरा प्रकाश तबागारा हे पूज्य पियारा विनती मोहरा प्रकाश तबागारा चंपा फूल आनिबा सकाशे जीवी मुखर बनारा सन चंपा फूल आनिबा सकाशे जीवी मुखर बनारा चढ़ाई भी जाई रंग पायरे चढ़ाई भी जाई रंग पायरे कृपा हे बेटी हे पूज्य पियारा विनती मोहरा प्रकाश तबागारा हे पूज्य पियारा विनती मोहरा प्रकाश तबागारा अरे माँ बापा हम बगीचारे जहाँ सब फूल अच्छी हाँ से फूल तोली आनी देवदेव महादेव को पूजा कले से कौन प्रसन्न हेबे नहीं बापा प्रसन्न हेबे नहीं ताहले तोते निश्चय से स्वर्णचंपा फूल ही दरकार हाँ बापा
हे माँ ବାପା ତଥାପି ମୁଁ କହୁଛି ସେ ଘୋର କାରଣ ମଧ୍ୟକୁ ଯିବା ପାଇଁ ତତେ ମୁଁ ଜମାରୁ ଅନୁମତି ଦେଇପାରିବିନି। ବାପା ତମେ ଯଦି ମୋତେ ଅନୁମତି ନ ଦେଇଛ ନା ବାପା ମୁଁ ତମ ସହିତ ଜମାର କଥା ହେବିନି। ଆରେ ମା আলো আলো এ তনু মা আরে রাগরুষা অভিমান ছাড়িদেলো মা তো বাপাকু কহি তো পুষ্প উদ্যান যা কথা ক্লিয়র করে দৌছি সারে ଆପଣଙ୍କ একমাত্র অলিଅଲ ଝିଅ ତା ମନ ଦୁଃଖ କାହିଁ କରୁଛନ୍ତି କି ସାର୍? আরে অনুমতি দেই দিয়ন্তু সেই পুষ্প উদ্যানকু ଯିବେ স্বর্ণচম্পা পুষ্প তোলিকি আনিবে স্যার। হে রমেও স্যার হরে তু পরা এক ছড়ি কইছো সারে সেই স্বর্ণচম্পা গছ মূলের কোড়ে নাগ দেবতা রহন্তি ও পৌনি কইছো অনুমতি ন দেই দিও। আহা স্যার কথা কোন কি আম তনুমা সাধারণ কামরে যাও নাহান্তি আরে স্বর্ণচম্পা পুষ্প আনিলে সিনা দেবদেব মহাদেবଙ୍କୁ অর্পণ করিবে আউ মহাদেব প্রসন্ন হেলে সিনা আম তনু মাଙ୍କୁ সুন্দরিয়া বরটে মিলিব স্যার। হଉ ঠিক ଅଛି রমেও তু যেতবেলে কହୁଛୁ ମୋ ଝିଅକୁ ଅନୁମତି ଦେଇ ଦଉଛି। আরে মা তনু আরে এঠিকিয়া আরে এମିତି কোন রাଗରୁ ସେ কোনি চলিব তু তো জানিছ তু চুমর একমাত্র অলিଅଳ কন্যা আজ পর্যন্ত তু যাহা সব মাগিছ সবু তোতে গোটি গোটি করি নিশ্চয় দেইছি। ଆଉ ଆଜି ସାମାନ୍ୟ ସେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣଚମ୍ପା ଫୁଲ ପାଇଁ ଘୋର କାରଣ ମଧ୍ୟକୁ ଯିବା ପାଇଁ ତୁ ଅନୁମତି ମାଗୁଛୁ ଯେତେବେଳେ ତୋ ମନ କ'ଣ ମୁଁ ଉଡ଼ା କରିପାରିବି? ହଁ ରେ ମା ତୁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ମନରେ ଯାଇ ସେ ଘୋର କାରଣ ମଧ୍ୟକୁ ଯାଇ ସ୍ୱର୍ଣ୍ଣଚମ୍ପା ଫୁଲ ତୋଲି ଆଣି ଦେବ ଦେବ ମହାଦେବଙ୍କୁ ପୂଜା କରିବୁ ରେ ମା। କିନ୍ତୁ ଗୋଟାଏ କଥା ମନେ ରଖ ସେ ଘୋର କାରଣ ମଧ୍ୟକୁ ଅନେକ ଦୂରକୁ ଯିବୁନି। ଯୋଉଠି ସ୍ୱର୍ଣ୍ଣଚମ୍ପା ଗଛ ମୂଳ ଅଛି ସେଠାରୁ ସେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣଚମ୍ପା ଫୁଲ ତୋଳି ଆଣି ଅବିଳମ୍ବେ ଚଳି ଆସିବୁ ତୋ ପିତାଙ୍କ ସମ୍ମୁଖେ। ଠିକ ଅଛି ବାପା ତାହେଲେ ମୋତେ ଅନୁମତି ଦିଅ। ଠିକ ଅଛି ରେ ମା। अरे तू कहलु बड़ी मो झीक मु से घोर कारण मध्यक जावाई अनुमति